तो संगवारी हो, भारी बारिश के चलते संगवारी हो, हमर ईटा के बहुत नुकसान हो गया हवय। और संगवारी हो, आप मन देख सकत हो, नाला में बहुत बाढ़ आए हुए हे। नरवा में देख सकत हो, पानी फुल बहत हे। ये संगवारी हो, पूरा सूखा रहिस हे कल, और पूरा नाइट में संगवारी हो, पूरा गिर गए हे पानी ह। और देख सकत हो आप मन ह, एती भर चुके हे पानी ह, और ईटा में लगभग पहुँच ही गए हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। और देख सकत हो कुछ ऐसे माहौल हवे। और कल संगवारी हो, पानी नहीं गिरे रहिस हे कल, पूरा रतिहा के पानी संगवारी हो, जितना भी गिरे हे, जितना भी नुकसान हो ईटा के, और देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, एक तो खुशी के बात है आदमी मन बर, किसान मन बर, और दुखी के बात घलो ये है जे पानी गिरत हे। अउ ये संगवारी हो, देख सकत हो आप मन ह ईटा, और ये तो लगभग छूने ही वाला है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। और ईटा अब लगभग बहुत नुकसान हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, एकर पहली घलो पानी गिरे रहिस संगवारी हो, वो घलो भीग गया हवय। ओकर हिसाब से संगवारी हो, अभी नुकसान बहुत हो गया हवय। तो संगवारी हो, लगभग 1.5 लाख के नुकसान हो गया हवय पानी में संगवारी हो, भीग गया हवय पूरा ईटा ह। तो संगवारी हो, मन तो बहुत उदास है, लेकिन का करबो,